नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त खिपरो में लॉकडाउन जो ऐलान बावजूद शहर में जुज़वी तौर ते कारोबार खुलियल, इंतज़ामिया ख़ामोश है। खिपरो में जुज़वी तौर ते कारोबार खुलियल, बाज़ारनि में रश। खिपरो में SOP समेत समाजी विथी मुकमल तौर ते नज़रअंदाज कई वई है। खिपरो जे शहरनि पारां सिंध हुकूमत जे ऐलान खे हवा में उॾाए छॾियो है। खिपरो इंतज़ामिया लॉकडाउन कराइण में मुकमल नाकाम थी वई है। शहर जुज़वी तौर ते खुलियल है। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त खिपरो में लॉकडाउन जो ऐलान बावजूद शहर में जुज़वी तौर ते कारोबार खुलियल, इंतज़ामिया ख़ामोश है। खिपरो में जुज़वी तौर ते कारोबार खुलियल, बाज़ारनि में रश। खिपरो में SOP समेत समाजी विथी मुकमल तौर ते नज़रअंदाज कई वई है। खिपरो जे शहरनि पारां सिंध हुकूमत जे ऐलान खे हवा में उॾाए छॾियो है। खिपरो इंतज़ामिया लॉकडाउन कराइण में मुकमल नाकाम थी वई है। शहर जुज़वी तौर ते खुलियल है।